ऐसे कहे के बाप रे बाप एक और अतो लइकन हो गइले वीडियो कॉल में देखा बाप रे बाप हे हो भोलेनाथ हे गंगा माई हो तो चुके मोटा लइका राम हो राम बलमुआ प्रदेश से बड़े जवानी देख के चढ़े लनु ठाकुर जी गायत्री ठाकुर कह के गइले कि पुरान करी है दूध जरूरत पानी के अब पानी से न बुझी आग जवानी के मेहरारू रस से देखिए जिंदगी में 3 गो अवस्था आवेला कौन लइकाई 1 जवानी 2 बुढ़ारी 3 लइकाई आई तो चल जाई जवानी चढ़ी तो ढल जाई बुढ़ारी आई तो ना जाई वो संगे लेके चल जाई मेहरारू कहतर के दियर के फूट कोकरिए से देह रस में फाटता तनी आ जाइते बलमुआ कि आ जाइता ए परदेसी आ जाइता परदेसी आ जाइता हाय रे कौन करम को सम पर डाणे नहीं लेला एकरा हम कोई हाली कहनी कि देख तू रुपया कमाइबे काहे ला नसाइल फिरत रे नाचे के आज तक लूर ना भइते सोम भगवान के देन भाई केहू देवेला ना तो अपन नाचे के फिर हम लोग एकरा कहनी कि तू दुकान खोल दे कौन दुकान कलकत्ता सोनागाछी में रुपया तो ढोई पड़ जाए अब बूढ़ा वो ये टिकट काट एक खिली पान खा के टिकट काटत रही है आ कहीं कि ओकरा पर भीड़ लग गई तो इमरजेंसी के लिए इधर भी काउंटर खाली है हाय रे दियरा के का कर जइसन देह मोरा फाटे दियरा के का कर जइसन देह मोरा फाटे सूते जाता नहीं तो सेजरिया काटे धावता तो सकरा जाई राजा दौड़ता काटे तो सकरा जाई राजा दौड़ता काटे जेकरा जवानी के आग से देह जरत होखे जेकरा जवानी के आग से देह जरत होखे ओकरा देह पे एक बल्टा पानी बिग दी तो ओकर आग ना बुताई ना बुझी कहतरी आग ना बुतावेला आर फ्रिज के पानी आग ना बुतावेला फ्रिज के पानी जहिया से गइलो परती सतिया चोलियों में आके ना जवानी
मीटर व्यास लोग कहबो सुना एकरा सनीमन रहते ले ला ढिबरी कहला एक बतिया सगरे टिपोला तो जुड़ा जाई थई लोग कुछ नया मैटर लिया वो लोग नया नया कुछ तू लोग आवेला हम सुन के लाज हमरा लागे मैटरे नहीं के मदई लोग के पास ऐसे कुछ अपन खोजा जे अपन खोजेला ओकर लिख लागेला कुछ अपन खोजबा तब तार नाम होखी चल तर जीरोक्स में चल एकरा से बढ़िया कि निमन ढिबरी ले लो हां चटाई ले लो हां एक मुतरणी के तेल ले लो हां दियर में चल जा हां इज्जत बचा के हां ऐसे कहे के बा है बुढ़ा देखो जो मन करे जोर जोर जो मन करे जोर जोर डाला अपना बुद्धि मन करे फानी के चढ़ी जाई अमरूद जो मन करे जोर जोर डाला अपना बुद्धि मन करे फानी के चढ़ी जाई अमरूद हाय रे सोना दहाता कोयला पर छापा मराता हई मुलायम दे चिकन मुलायम दे आटा के लोई चिकन मुलायम दे आटा के लोई कबो कबो अपन दहिया अपने से टोई कबो कबो अपन दहिया अपने से टोई फिर हमारा भाई की ओर से बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार पद प्रतिष्ठा बना रहे कतनो बर्फ के पानी रगड़त तानी बाकी आग ठंडा થઈ છે ऊपर नीचे रगड़ी और बर्फ के पानी ऊपर नीचे रगड़ी बर्फ के पानी जहिया से कोइलो परती सपिया चोलियों में आटे ना जवानी जहिया से कोइलो परती सपिया चोलियों में आटे ना जवानी हमरो समय हो गए अंतिम पद में कहो ऐसे कहे के बाद खेला ना तो सब कोई व्यास ना कर लेते हैं ऐसे कहे के बाद मास्टर मुन्ना सुदर्शन बात मानी ओरिया के पानी जस जुएला जवानी
कर मुना सुदर्शन बात तुमान ओरिया के पानी जो सचुएला जवानी भाई देखो जो बन के ओजन से देह भइले भारी जो बन के ओजन से देह भइले भारी सैया सुदर्शन जाके हैंडल संभारी सैया सुदर्शन जाके हैंडल संभारी कौना फूल झारी पा देखो नाचे के लूर ना आ खाली भर मुंह लिपस्टिक लगावत करे हाथ ना लिपस्टिक लगाव के चाहिए बोला हो बाबा ऐसे लिपस्टिक लगाले बड़े बुझाता कि कौना फूल झारी पा आरे लुभाइल कौना फूल झारी पा लुभाइल पानी जहिया से कोइला परदेस पिया चल के बनारसी कट में आ गया कि जहिया से कोइला परदेस पिया अरे चलियो में जहिया से कोइला